देखो ना छाड़ा छाड़ा किसी नहीं वो आठुटा फटाफट तो निकल गया इटा मोर सुनो सुनो इटा मोर उतरवा स्टाइल है इंदा के आ भी होगा अमर नेता गंता है बा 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 मोतीलाल बागेंता है बा अमर नेता गंता है बा मोतीलाल बागेंता है बा अमर नेता गंता है बा अमर नेता गंता है बा अमर नेता गंता है बा मोतीलाल बागेंता है बा अमर नेता गंता है बा मोतीलाल बागेंता है बा अमर नेता गंता है बा मोतीलाल बागेंता है बा अमर नेता ও নেতা উঠছে পরে রে इंदिरा आवास घर गोट कर लागे कहे में अमर नेता गंता है बा मोतीलाल बागेंता है बा अमर नेता गंता है बा सॉरी मौका भी हमरे दो रे भल नेता गोटे आसन करे भल करी घर द्वार के लेखा लखी कर दुईटा लाग तोर ना गोटे मन ना हां बाप भल कर के लेखा लखी कर हां बाप ठीक अछि हां बाप देख नहीं भूलबो हां बाप नेता गंता है बा मोतीलाल भाई गंता है बा अमर नेता गंता है बा मोतीलाल भाई गंता है बा लोग चारे चारे आया अमर नेता गंता है बा मोतीलाल भाई गंता है बा नमस्कार यहाँ नमस्कार नमस्कार आमर घर द्वार यहाँ नहीं ना यहाँ देखो ना यहाँ हमके इंदिरा आवास घर गोटे कर दिया आगे ठीक अच्छे शिवराम बाबू तार ना लिखी दो ना ई घर के इंदिरा आवास में अप्लाई कर देबी चलो चलो आज एटा मोर को आया এখন मोर बियाह करबार আছে गाय गोवाल ना मोर घर दिसु जे टिके बनु बांधव आसबार আছে ठीक अछि आज्ञा आपन दुख के बुझवा लागि तो आपण हम ना आसी छु आ ठीक अछि सब तमर ना गा सब लिखा हला न एबा वर्ष पई जीवा आपण ठीक अछि हमर नेता गंता हबा मोतीलाल नेता गंता हबा मोतीलाल बागेंता है बा हमर नेता गंता हबा मोतीलाल बागेंता है बा हमर नेता पान पुना टिका न एबार को थागनी आगे जा रास्ता रे से कोसा खुरी पानी आन बुझा उठे जाओ बसुन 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 सब बसुन भंजा आसरी दे लुका जा तो ठीक बुझा ना का ठीक देखो जा भी होबा मासक 2 मास चलमी ना तुआर गोटे पेली आज्ञा नमस्कार नमस्कार और आम एमएलए आगे आइछन आपन किछि दुख कष्ट जहाँ भी जणा पड़छे आसिक आपन जणा आज्ञा नमस्कार नमस्कार मुई आपण मानकर मंटू छुरिया ई सॉरी सॉरी भूली गला आज्ञा नमस्कार मुई आपण मानकर जीतन साहू एमएलए उठी जे सब वर्ष जनता मते वोट दी कर जीते छन ई वर्ष भी मते वोट दी करी जीता मोर आशा আছে আর आपण मानकर किछि असुविधा सुविधा अछि बेले मते कहि पारो मुई आपण दुख सब बुझबी करे को आज्ञा नमस्कार आमर गाँती ब्रिज गोटे हबार कथा आज्ञा ब्रिज बनावाटा बनामी जे बाबू तम गाती तो नदी नहीं ना ब्रिज केना बनामी हेन्ता आमर गाँती नदी गोटे भी दरकार आज्ञा बस रे बस जहाँ तो कहला हबो आर कार असुविधा सुविधा अच्छे बोले मते जणो मुई तमर सॉल्व करमी आज्ञा हमर गाँव रे दुईटा असुविधा अछि पहला असुविधा इटा कि जे हमर गाँव रे हॉस्पिटल गोटे हो हाँ हेलो सब आज्ञा कालिया खाई गाँती हॉस्पिटल हबार कथा हेंद्रे हमर गाँव रे तो 2 नंबर असुविधा अछि कि हमर गाँव रे तो मोबाइल टावर नहीं नय केंदा कर फोन कला
can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city.